न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। कोरबा के कोरकोमा म सरकार तुंहर द्वार के शिविर म 9728 प्रकरण के त्वरित निराकरण होइस। लोगन मन के फौती नामांतरण, किसान किताब, आय, जाति प्रमाण पत्र शिविर स्थल म प्रदान करे गइस। शिविर म कलेक्टर रानू साहू, विधायक ननकी राम कंवर, कांग्रेस के जिला अध्यक्ष सुरेंद्र प्रताप जायसवाल अउ पूर्व विधायक श्यामलाल कंवर शामिल रहिन। शिविर म लोगन मन के समस्या के समाधान होए म उत्साह अउ खुशी के माहौल दिखिस अउ लोगन मन कहिन के सरकार अइसनहे जगह-जगह शिविर लगा के हमर काम ल आसान करत हे। अउ ये कार्यक्रम से 15 दिन पहले ये क्लस्टर के 25 से 30 ग्राम पंचायत में घर घर हर विभाग के अधिकारी मन सर्वे करे हें अउ मुख्य रूप से राशन कार्ड, पेंशन, जाति प्रमाण पत्र, वनाधिकार पट्टा, राजस्व मामले, ये सब मामले के निराकरण किए गए हैं। साथ ही कृषि अउ हॉर्टिकल्चर विभाग, सहकारी सोसाइटी द्वारा किसानों के सर्वे करके किसान मन ला सहकारी सोसाइटी से जोड़े गए हे। अउ एकर अलावा जो कृषक हे, हमर कृषक भाई बंधु मन हे, ओमन ला विभिन्न योजना से लाभान्वित करे गए हे। बीज अउ उपकरण जो है वो प्रदान करे गए हे। लोकप्रिय मुख्यमंत्री हे आदरणीय भूपेश बघेल जी, राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल जी अउ सकल जो मंत्रिमंडल के सदस्य हे, अउ हमर सांसद श्रीमती ज्योत्सना महंत जी, अउ जितना भी हमर जो कांग्रेस पार्टी हे, ओकर शुरू से सिद्धांत रहिस कि महात्मा गांधी के नीति के अनुरूप ग्राम स्वराज के स्थापना करना हे। अब जो है हमर जो मुख्यमंत्री हे, वो कांग्रेस के सरकार हे, पहली आवेदन ला लेके लोग बाग ब्लॉक में जाएं, जिला में जाएं अउ भटकत रहें। अब हमर जो मुख्यमंत्री आदेश करे हे कि सचिव मन, ग्राम सचिव मन घर घर जाही, काकर घर का तकलीफ हे, ओला जो है पता करही, ओमन से आवेदन लिही अउ शिविर में ओला जो है सर्टिफिकेट दिए जाही, ओला जो है प्रमाण पत्र दिए जाही। 10,000 रुपया सालाना हर सियान मन ला मिलही। बस फार्म भरवात हव ओकर बर ऑनलाइन। अउ कांग्रेस सरकार ह का का मतलब सुविधा करत हे लोगन मन ला? कांग्रेस सरकार ह तो सबे सुविधा ला देखत हस न, घर घर जाके जतका ओमन के समस्या हे तेकर निदान सोचत हे, ओमन के जानकारी लेत हे। अउ आज जो है तुंहर सरकार तुंहर द्वार के जो परिभाषा हे तेहर का हे, घर घर जवई तो, अउ उहाँ जाके पूछत हे तोर का समस्या हे, वो समस्या ला नोट करत हे अउ ओला निदान करात हे। हमर भूपेश सरकार ओइच ला देखे बर पूरा प्रदेश के अभी दौरा करत हे अउ दौरा करके यही सब चीज ला, जो समस्या के निदान नहीं होत रहिस, अब देखो ना, छोटे छोटे लइका मन ला अब वो शिशु क्लास में जात हे तो ओमन ला सर्टिफिकेट मिलत हे।